निखिल विनायक नाम हे तोरे। हो गौरी के लाल, हे शंभू के लाल, आबे आबे जी, आबे आबे ना। सुन के मोर गोहार। सबला एक आबे गणेश वंदना में। अउ जेला नाचे के शौक हे, नाच सकत हो ना। हरि बोल। विघ्न विनायक नाम हे तोरे, विघ्न विनायक नाम हे तोरे, हे गौरी के लाल, हे शंभू के लाल। आबे आबे जी, आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी, आबे आबे ना, सुन के मोर गोहार। विघ्न विनायक नाम हे तोरे, विघ्न विनायक नाम हे तोरे, हे गौरी के लाल, हे शंभू के लाल। लो ना। मैं जैसे जैसे कहूँ तैसे तैसे तुमन कहना ना। आबे आबे जी, आबे आबे ना। भैया मन, कैसे तिलक भैया? आबे आबे जी, आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी, आबे आबे ना, सुन के मोर गोहार। विघ्न विनायक नाम हे तोरे, विघ्न विनायक नाम हे तोरे, हे गौरी के लाल, हे शंभू के लाल। आबे आबे जी, आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी, आबे आबे ना, सुन के मोर गोहार। सबले पहिली तोला मनावय हे बुद्धि के दाता, राह बचा दे, बिगड़ी बना दे, आगे तैं गणराजा। हाँ, हाँ, राह बचा दे, बिगड़ी बना दे, आगे तैं गणराजा। सबले पहिली तोला मनावय हे बुद्धि के दाता, लाज बचा दे, बिगड़ी बना दे, आगे तैं गणराजा। लाज बचा दे, बिगड़ी बना दे, आगे तैं गणराजा। तोर सेवा ला करथे भगवान, तोर सेवा ला करथे भगवान, ए मानस परिवार, ए मानस परिवार। अइसे कहना हे, सुनत हव टीकाकार भैया, तुमन ला लाना त तुही मन गाओ अउ तुही मन बजाओ। मोला लगथे सबो को कान ले निकालहू नहीं, 1 किलो रुई निकलही का कथों। कइसे? अइसन में नहीं जमे बता। संगे संग मोर साथ गाना हे, गुनगुनाना हे, का गुनगुनाना हे? आबे आबे जी, आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी, आबे आबे ना, सुन के मोर गोहार। सवारी म बइठे गजानंद लंबा सोंड वाला, चार भुजा वाला तुही ल कहिथे जगत के तैं कृपाला। हाँ, हाँ, चार भुजा वाला तुही ल कहिथे जगत के तैं कृपाला। मुसवा सवारी म बइठे गजानंद लंबा सोंड वाला, चार भुजा वाला तुही ल कहिथे जगत के तैं कृपाला। हाँ, हाँ, चार भुजा वाला तुही ल कहिथे जगत के तैं कृपाला। लड्डू के तोला भोग लगत हे, लड्डू के तोला भोग लगत हे, मुसवा में होके सवार, मुसवा में होके सवार। आबे आबे जी आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी आबे आबे ना, सुन के मोर गोहार। विघ्न विनायक नाम हे तोरे, विघ्न विनायक नाम हे तोरे, हे गौरी के लाल, हे शंभू के लाल। कइसे तिलक भैया? आबे आबे जी आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी आबे आबे ना, सुन के मोर गोहार। आबे आबे जी, आबे आबे ना, सुन के मोर गोहार। सियावर रामचंद्र की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। प्रणवौ पवन कुमार, खलबन पावक ज्ञान धुन। जासु हृदय आगार, बसहि राम सर चाप धर। गिरा अरथ जल बीच सम, कहियत भिन्नन भिन्न। बंदौं सीताराम पद, जिन्हि परम प्रिय खिन्न। जड़ चेतन जग जीव जत, सकल राम मैं जानी। बंदौं सबके पद कमल, सदा जोरि जुग पानी, सदा जोरि जुग पानी, सदा जोरि जुग पानी। बोलि लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, गौ माता की जय, गंगा मैया की जय, वेद माता गायत्री की जय, वेद भगवान की जय, तीनों मैया की जय, चारों भैया की जय, सत्य सनातन धर्म की जय, अपने अपने माता पिता गोविंद की जय, सांगिन कछार धरा धाम की जय। नमः पार्वती पते हर हर महादेव। विश्व वंदनीय भारत माता के एकलौती दुलौरिन बेटी, मोर छत्तीसगढ़ महतारी, जेखर पावन कोरा में बसे ये जतेक झन नर नारी हे, बाल ब्रह्मचारी हे, नौजवान संगवारी हे, दाई दीदी महतारी हे, संगे संग आप सबो ज्ञानी गुणवान मन ला, नीर क्षीर परम विवेक के विद्वान मन ला और बाहर से आए हुए अतिथि मेहमान मन ला, आप सबके पावन श्री चरण में श्री राम भक्त संगम मानस परिवार ग्राम सोरी टोला के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। आप सब स्वीकार करो। बोले वृंदावन बिहारी लाल की। आज बहुत ही खुशी के अवसर हे भैया, वो खुशनुमा पल हे कि पावन धरा धाम, आदर्श ग्राम, मानस ग्राम, पुण्य ग्राम, सांगिन कछार के पावन माटी में बहुत बढ़िया राम कथा के आयोजन हे। और राम कथा के आयोजन कर्ता, समस्त आयोजक समिति, समस्त ग्रामवासी एवं समस्त दानदाता, जेखर सहयोग से आज ये पावन पुनीत कार्यक्रम संभव हो पाए हे, तो एक बार वो समस्त दानदाता के लिए जोरदार ताली की अपेक्षा आप सबके बीच में। बहुत ही सुंदर आयोजन सन 2022 के विदाई, सन 2023 अंग्रेजी नववर्ष के हम शुभागमन के अवसर पर आज श्रीमद् राम कथा कहे बर अउ सुने बर ये मानस मंच के नजदीक सकलाए हन सज्जनों। तो आवव, वही पतित पावनी भगवान श्री रामचंद्र जी महाराज के पावन कथा ल सुनन। काबर इसे श्रवण कर मिट जाती है, इसे श्रवण कर मिट जाती है सौ जन्म जन्म की व्यथा, यही है राम कथा, यही है राम कथा। जेला सुने के बाद आदमी के जीवन में कतको दुख रहय, तकलीफ रहय, कष्ट रहय, पीड़ा रहय, वो सब ह मिट जथे। कब? जब भगवान के कथा ला सुनबे तब। काबर एक तरफ जीव के व्यथा हे तो एक तरफ शिव के कथा हे, तो व्यथा मिटही कब सज्जनों? जब भगवान के कथा ला सुनबो तब। चूंकि संसार में हर व्यक्ति दुखी हे, ये संसार में जतका भी प्राणी हे, जतका भी मनखे हे ना, वो सब दुखी हे। अउ कोनो संत कहे घलो हे कि कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास। कोनो तन के मारे दुखी हे गा, कोनो शुगर हे, कोनो बीपी हे, कोनो डायबिटीज हे, कोनो करौंदा बीमारी हे, अभी चौथा लहर अउ आत हे, हे नी भाई? त कोई तन के मारे दुखी हे, कोई मन के मारे दुखी हे। कतको झन से मानसिक विकार ओखर शांतिच नी होत हे, वो शांत नी हो पात हे, त वो मन के मारे दुखी हे। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास। अउ संसार में कतनो अकन मनखे इसनो हे सज्जनों, जेन धन के मारे दुखी हे। काबर? अरे हमर घर इसने कच्ची मकान वाले महाराज, पानी गिरथे तान टप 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 पूरा परछी भर मार देथे परमात्मा। एक आध कनी पैसा होतिस त हमू जोरदार पक्की मकान बनातेन, त वो धन के मारे दुखी हे। काबर? आज के डेट में बाप बड़े न भैया, अउ सबसे बड़ा, हाँ, ओला जानत हो, हे नी भैया, हमन फोकट में थोड़ी आहान, इसे कहात लखन सिया रामचंद्र की, हे नी भाई? तो कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, कोनो धन के मारे दुखी हे गा, अउ थोड़े थोड़े सब दुखी। तो संसार में एकक कनी, एकक कनी सब दुखी हे, लेकिन संत मन बहुत बढ़िया किहिस कि कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, अउ थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम के दास, सुखी राम के दास, सुखी राम के दास। तो याद रखना सज्जनों, संसार में वही सुखी हे जेन राम के दास हे। प्रभु मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, और तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। जेला कुछ चाह के इच्छा नहीं हे, तो बस वही व्यक्ति संसार में सुखी हे। काबर? चाह मिटी चिंता गई, मनुआ बेपरवाह, और जिनको कछु न चाहिए सोई सहनसाह। आओ, आप सबके पौरी पखारत जेन पावन प्रसंग हमला मिले हे आज चर्चा करे बर, श्रीमद् रामचरित मानस के तृतीय सोपान अरण्य कांड, दोहा क्रमांक 34। अरण्य, अरण्य माने होथे जंगल, अउ जंगल मा मंगल कहिथे जेन सच हे सोला आना। तो आवो, वो मंगल घड़ी के हम सब ला इंतजार हे। माता सबरी के कथा हे सज्जनों। श्रीमद् रामचरित मानस में तीन नारी होइस जेन भगवान ला पाए के प्रयास करे हे। एक माँ सती, एक शूर्पणखा और एक माता सबरी। तो सती मैया जो हे भगवान ला परीक्षा के माध्यम से पाना चाहिस। जौ तुम्हरे मन अति संदेहु तौ किन जाई परीक्षा लेहु, परीक्षा के माध्यम से। शूर्पणखा का करिस? तो शूर्पणखा समीक्षा करिस। राम ल किहिस कि राम, तो सम पुरुष न मो सम नारी, अउ यह संयोग विधि रचा बिचारी। तो ये समीक्षा के माध्यम से, और माता सबरी जो हे भगवान राम ल पाना चाहत हे, तो कौन से माध्यम से? प्रतीक्षा के माध्यम से दाई। ओखर नाम हे सबरी। तो सबरी मैया कोन हे? तो ओखर पहली जन्म के कथा ला जाने के प्रयास करन, ओखर बचपना के कथा ला, कि सबरी मैया कोन रहिस। तो सबर देश के राजा सबर सिंह, जात हो दाई हो, दू चार झन ला लेके जा। हाँ, उसने तो आयो। लखन सिया रामचंद्र की। एक कनी अउ बैठो, ये समय नहीं मिले, हे नी भाई, काली नहीं मिले। हमर हिमांचल भैया बतात रहिस ना, हे नी भाई, तो बार बार मानुष तन मिलना बच्चों जैसा खेल नहीं होता, जब तक जीवन में शुभ कर्मों का मेल नहीं। तो अतना सुंदर तन मिले, तो एक बार समझ, हे नी भाई, उठ जाग मुसाफिर भोर भई, अब भोर कहाँ तू सोवत है, जो सोवत है सो खोवत है, जो जागत है सो। इसलिए थोड़ा थोड़ा जागरण जरूरी है। बोल वृंदावन बिहारी लाल की। तो राजा सबर देश, सबर देश के राजा सबर सिंह, ओखर बेटी के नाव रहिस सबरी दाई। ध्यान से सुनना, सबर देश के राजा सबर सिंह, ओखर बेटी के नाव रहिस सबरी। तो माता सबरी के बिहाव के आयोजन करिस। कोन ह? सबर सिंह महाराज जो हे। पहिली समय में बाल विवाह होय, छोटेपन में बर बिहाव कर दे गा, तो सबरी मैया के मंगनी जोरनी हो गे, जोरदार बर बिहाव के आयोजन करिस। अउ जेने दिन बरतिया आने वाला रहिस ना, उही दिन माता सबरी ला मंडप पे लेके बैठारिस। अउ मंडप में लेके बैठारिस ना, तो सबरी मैया के सामने में 14 ठन बोकरा ल अइसे बांध दे रहे, 14 ठन अइसे बोकरा ला। तो सबरी मैया मन बोकरा मन ला देख के कथे ते, तो बोकरा मन कथे मैं। हाँ, दोनों झन गोठियात हे, सबरी अउ बोकरा ह। तहन काकी, आ काकी, आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो काकी। का बात हे बेटी, का बात हे? काकी, बिहाव मोर होथे, त ये 14 ठन बोकरा मन ला काबर बांधे हे काकी? त काकी कहे बर लग गे, तोर ददा बंधुआ हे बेटी, हमन नी जानन वो, तोर ददा बंधुआ हे। फेर पूछे बर लग, बता न काकी, बता न, ये बिचारा मन ला 14 ठन बोकरा ल काबर बंधाए हे काकी? तो काकी कहे बर लग गे, तोर ददा बंधुआ हे बेटी। सबरी मैया जिद के, बता न काकी, बता न, बता न, बता न वो, ये 14 ठन बोकरा मन ला काबर बंधाए हे काकी? तो काकी कहे बर लग गे, बेटी, अभी तोर बिहाव होही ना? हव काकी। अभी बरतिया आही ना? हव। त वो बरतिया मन आही ना, त इही 14 ठन बोकरा ल मार के दावत के रूप में पेश करे जाही सबरी। ये बात ल सुनिस दाई हो माता सबरी के आंखी ले तरतर तरतर आंसू के धारा बोहाए बर लग गे। हे भगवान, हे परमात्मा, मोर जइसे कोनो पापनी नारी नइये, मोर जइसे कोनो पापनी नारी ये संसार में नइये। अरे मोर सुख के खातिर आज 14 ठन प्राणी के जीव जात हे, ओखर बलि दे जात हे, तो अइसन बिहाव ल काय करहूं करके माता सबरी आधा रात कुन सबर देश ल छोड़ के जंगल कोती निकल गे। बोल सबरी मैया की। और माता सबरी एती ओती चारों कोती जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजत हे, हर जगह देखिस लेकिन कोई जगह ओला ठिकाना नहीं मिलिस, कोई जगह सहारा नहीं मिलिस। सज्जनों, होत बिहनिया माता सबरी जो हे एक संत के आश्रम में आइस और संत के हृदय बड़ा सरल होथे, बड़ा कोमल होथे। लागि दया कोमल चित संता। और वो संत के नाव रहिसे मतंग मुनि। मतंग मुनि पूछथे, कोन अस बेटी? सबरी कहे बर लगे, महाराज, मोर नाव सबरी ए, राजा सबर देश के सबर सिंह तेखर बेटी हरों। बिहाव करत रहिस महाराज, लेकिन 14 ठन बोकरा मन ल बांधत रहिसे, त ये पाप मत हो करके मैं छोड़ के आ गया हूँ। तो मतंग महाराज कथे, ठीक हे बेटी, आज ले ते यही आश्रम में रबे, साधु संत मुनि महात्मा के सेवा करबे अउ अपन जीवन ला बिताबे। धीरे धीरे, धीरे धीरे समय बीतत गिस सज्जनों, अउ आज सतगुरुदेव भगवान के प्राण त्याग करे के बेरा आ गे। जइसे प्राण त्याग करे के बेरा आइस ना, तो सबरी मैया ल अपन पास में बुला के कथे, बेटी, मोर जाए के बेरा होगे सबरी, मोर जाए के बेरा होगे। तो सबरी मैया फेर रोए बर लग गे, महाराज, अइसे झन कहा गुरुदेव, अइसन झन कहा, काबर मोर बेसहारा के तो एके झन सहारा अस, मोर अनाथ के केवल एके झन सनाथ हस गुरुदेव, ते कोनो छोड़ के चल देबे ना, त मैं काखर भरोसा म रहूं? त गुरुदेव कथे, बेटी, तोला रहना पड़ही, अब मैं आ हों त एक दिन मोला जाना पड़ही। काबर? जेने बरत हे तेन ला एक दिन बुझाए बर लगही सज्जनों, जेन भरत हे तेन ला एक दिन बुझाए बर लगही, जेन फरे हे तेन ला एक दिन झरे बर लगही, जेन हंसत हे तेन ला एक दिन रोए बर लगही, अउ जेन जियत हे तेन ला एक दिन मरे बर लगही। इसलिए पूज्य गुरुदेव श्री राजेश रामायणी जी कथे, सुख पाता रहा जो सदा जग में, सुख पाता रहा जो सदा जग में, अंत में उसे दुख पाना पड़ा। पछताया न हो इस जहां पर कोई, उसे अंत समय पछताना पड़ा। कोई फूल न बाग में ऐसा खिला, खिल के न जिसे मुरझाना पड़ा। और विधि का यह अटल विधान रहा कि जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। विधि का यह अटल विधान रहा कि जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। तो मोला जाना पड़ही बेटी, मोला जाना पड़ही। गुरुदेव भगवान ल कथे, महाराज, महाराज, जात हस ना, त तोर संग में महूं लेग जते, महूं ये संसार में रहि के का करहूं? तो मतंग मुनि किहिस, बेटी, तोर जनम साधारण नोहे बेटी, इंतजार करत रबे, तोर दुआरी में तीन लोक 14 भुवन के स्वामी परमात्मा राम भाई लखन ला रेंगत रेंगत तोर दुआरी कुटिया म आही सबरी, इंतजार करत रबे। अइसे कहिके गुरुदेव भगवान अपन प्राण ल त्याग कर देथे। बोल सतगुरुदेव भगवान की। और तब से माता सबरी जो हे भगवान के इंतजार करत रहय। सज्जनों, 16 साल के छोकरी आज 80 साल के डोकरी हो गे रहय। बाल पक गे, आंखी खुसर गे, कनिहा झुक गे, डंडा धर के रेंगत हे अउ भगवान के इंतजार करत हे। का खदर कुटिया सबरी के बने रहय बन मा, खदर कुटिया सबरी के बने रहय बन मा, साधु मन के सेवा करे सादा कपड़ा तन मा, दर्शन दिही प्रभु ह कहिके मन मा भारी आस हे। अउ आज प्रभु के दर्शन बिना सबरी के मन ह उदास हे। आज प्रभु के दर्शन बिना सबरी के मन ह उदास हे। ताली बजा लो, शायरी बोलथों, ताली बजाए का। लखन सिया रामचंद्र की। त भगवान के इंतजार करत हे गा कि राम आही, आज नहीं ते काली आही, सांझ नहीं ते बिहाने आही, मोर फुटहा करम ला जरूर जगाही। ओखर नावे हे सबरी, सा माने संसार अउ बरी माने स्वतंत्र। संसार के मोह माया ले जे स्वतंत्र हे, ओखरे नाव हे सबरी। जेकर अंदर सब्र हे, धीरता हे, विश्वास हे, ओखरे नाव हे सबरी। अच्छा, सांगिन कछार में हर साल रामायण होथे दाई हो, है नी? हर साल सुने बर आथो, है नी भैया? हाँ, त तुंहरो गांव में सबरी हे का झन? जो लबरी हे, लबरी हे? का, का? सगरी। जोरदार हे, जोर गाँव। यहाँ डोकरी तक स्माइल फेंकथे भैया। लखन सिया रामचंद्र की। है नी? आजकल सबरी नहीं मिले हिमाचल भैया, आजकल लबरी ज्यादा मिलथे। है नी? खाना खात रहे तो अभी बहू ह देख छिनी की लबारी मार देथे नी। त नावे भले नी होय गा, नाव हे सबरी, अउ आदत के भारी लबरी, नाव हे हरी, अउ रोज खेले गरी, नाव हे दीनदयाल, अउ कुकरी बोकरा ल करे हलाल, नाव हे शांति, अउ सुबह उठी तहन चालू होगे क्रांति, तभो ल कहत, "I am Shanti, I am Shanti, where is Shanti?" कते रहने शांति हे? तेखर सेती नावे भले कहीं नी होय गा, जइसे तोर नाव हे ना, वइसे तोर करम घलो होना चाहिए। बोल लखन सिया रामचंद्र की। त ये सबरी मैया हे, जेन इंतजार करत हे कि राम आही, जरूर आही मोर परमात्मा हा। अउ देखो, अगर हमला यहाँ से डोंगरगढ़ के किलोमीटर हे दाई? भैया, के किलोमीटर? 10, 22, है नी? 20 किलोमीटर। मान लो कोई आदमी बोले, "देवा भाई, 20 किलोमीटर हे डोंगरगढ़ ह, मैं आधा घंटा पहुंच जाहूं, आधा घंटा में।" त ए भाई हा आधा से ज्यादा, ज्यादा 35 मिनट, 40 मिनट तक इंतजार करही, है नी भाई? ओखर बाद चल दिही आगे जहां जाना है। लेकिन सबरी माता ल देखो, ओकर गुरुदेव किहिस, "बेटी, राम आही, लेकिन कब आही, एला नहीं बताए। राम आही बेटी, इंतजार करत रहे, वो आही, लेकिन कब आही, ओला नहीं बताए।" माता सबरी इंतजार करत हे, "राम आही, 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 परमात्मा आही।" इंतजार करत करत आज सियान होगे, बुढ़ापा आगे गा। लोगन मन कहय, "ते पगली होगे सबरी।" सबरी मैया का करे, रोज अपन घर के दुआरी में नवा नवा फूल बिछाए। सज्जनों, कोई ज्यादा काम नहीं करे, ध्यान से सुनना। सबरी माता कोई बड़े काम नहीं करे हे, कोई महान कार्य नहीं करे हे। का करे? त रोज नवा नवा फूल बिछाए। वो सत्यनारायण पूजा के महत्तम नहीं जाने सबरी। हाँ, वो जाप के महत्तम नहीं जाने, रोज नवा नवा फूल ल बिछाए। त साधु संत मुनि महात्मा मन कहे, "सबरी, ते बही हो गे हस, ते पगली हो गे हस।" अरे, बड़े बड़े महात्मा दुआरी में संत मुनि महात्मा जेन 1000 साल से तपस्या करत हे, ओकर दुआरी में राम नहीं आइस, तोर दुआरी में कहाँ ले आही? लेकिन सबरी मैया कहे, "महाराज, अरे मोला वो राम के ऊपर विश्वास हे, अपन गुरु के वचन के ऊपर विश्वास हे, और राम वचन तोड़ने वालों में से नोहे। रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन नहीं तोड़े।" राम आही, लोगन ओला पगली कहे, ते बही हो गे। और याद रखना सज्जनों, ये संसार में हर आदमी पागल हे। यहाँ हर आदमी पागल हे, एकर मतलब अइसे नहीं हे कि सब झन ला लेके देवादम भर्ती कर दे, उसे घलो नहीं कहा। है नहीं भाई, सब आदमी पागल हे। कोई रंग रूप का पागल है, कोई पागल है चतुराई का। कोई रंग रूप बर मरत हे, एकदम जोरदार संवारत हे, ओ तोर गाल एकदम टमाटर असन फूले चेपट जाही। कोई रंग रूप का पागल है, कोई पागल है चतुराई का, कोई अपन बुद्धि म संवारे म पागल है सज्जनों, कोई रंग रूप का पागल है, कोई पागल है चतुराई का, लेकिन सच्चा पागल वही है प्यारे, जो पागल है रघुराई का, जो पागल है रघुराई का, जो पागल है रघुराई का, है ना भाई? तो कोई जमाने के लिए पागल है, तो कोई कमाने के लिए पागल है। जो कोई जमाने के लिए पागल है, तो कोई कमाने के लिए पागल है, लेकिन सच्चा पागल वही है प्यारे, जो राम भजन गाने के लिए पागल है, जो राम भजन गाने के लिए पागल है। सबरी मैया कहे, अरे राम मिलही, अउ पागल मन ही इतिहास गढ़े भैया, पागल मन ही इतिहास गढ़े हे। अच्छा, मीराबाई जानथो दाई? भैया जानथो मीराबाई ला? कोन हे मीराबाई? कोन हे मीराबाई? मितानिन? कोन हे मीराबाई? तुंहर गांव के मीराबाई नइ कहत हंव, राजस्थान के मीराबाई, कृष्ण भक्त मीराबाई। जब जब कन्हैया के मुरली बाजय, मीरा गली खोर में जाके एक हाथ में करताल धरे, एक हाथ में बीना धरे, बस मेरो तो गिरधर नागर दूसरो ना कोय। बस वो हरि गुण गाते, हरि गुण गावत चले जाय। लोगन कहय वो पगली जात हे, वो जोगन जात हे, वो बैरागन जात हे, लेकिन मीरा कभी संसार में पलट के जवाब नइ दिस सज्जनों। अउ आखिर में वो कन्हैया ला पागे। मोर कहे के मतलब अतका हे कि ये जेन व्यक्ति पागल होही, जेन क्षेत्र में अगर लइका हे, त ओला पढ़े लिखे बर पागल होना चाहिए। रात रात भर पढ़ बाबू, ते सोच नहीं टेड़गम कलेक्टर बनबे, सही कहत नहीं नोनी? त कहाँ पाबे आजकल, वो वइसन मेहनत ही नहीं हे, घुसघुसहा जादा, पढ़े लिखे बर वो नींद लगथे, अउ रात को 11-12 बजे जाके वह पुलिया में बइठ के मोबाइल में गोठियात रथे। हाँ, कोन जनी काकर संग गोठियाथे, तेला हम नइ जानन भाई, हम जादा नइ कहन, भगवान जाने। रामायण पढ़ के जाथन न हिमांचल भैया, तो गोठियात रथे पुलिया में बइठ के 11 बजे रात तक, तो वो तो प्रधानमंत्री VIP हो, सुते बर समय नइ ओखर बर, हैं? दू ठन गेरवा गड़िया रथे, अउ करिया अउ सफेद के, देखे हो नहीं वो? हाँ, तो मैं कहथों तोला अतेक VIP हे जी। तो ये संसार कहाँ से कहाँ जात सज्जनों, पागल होना भी हे तो काखर लिए, बोले राम के लिए हो जाओ। आजकल के, है नहीं, भैया बना मर गत हो, किसे कर? मर गत। सपना आथे त दिनमान सब खपा जबे रे, दिनमान सपना आथे तो लगथे। अइसन अइसन जमाना हे भैया, तो पागल होना भी काखर लिए, बोले राम के लिए। सबरी माता ल बही कि कोई टेंशन नहीं है, कोई बात नहीं है। अरे राम मोला आही, मोर भगवान आही, मोर इष्ट देव आही, और बस इंतजार करते हुए आज माँ सबरी के प्रतीक्षा कैसे पूरा होही, हम भजन के बाद चर्चा करबो। बोले भक्त वत्सल भगवान की। सिया बलरामचंद्र शंकर हरि। ला, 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 ला। जुलम होगे राम, मोहनी नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। जुलुम होगे राम। जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे। जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बता दे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बता दे। जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे। जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बता दे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बता दे। जुलुम होगे राम। पहली नजर मा मोर निंदिया उड़ा गे, उठत बैठत तोरेच सोच लागे। पहली नजर मा मोर निंदिया उड़ा गे, उठत बैठत तोरेच सोच लागे। संगी संगवारी बताए तोर कहानी, सुन सुन बैरी जरथे मोर जुवानी। संगी संगवारी बताए तोर कहानी, सुन सुन बैरी जरथे मोर जुवानी। आके कोनो जुगती बताही। जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे। जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बता दे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बता दे। जुलुम होगे राम। दूजे नजर मा मोर मन मा समाए, तोही के सुध मा मोर सुध भुलाए। दूजे नजर मा मोर मन मा समाए, तोही के सुध मा मोर सुध भुलाए। काकर करा कोन ल मैं बतावंव, लाज के मारे मैं मर जाथंव। काकर करा कोन ल मैं बतावंव, लाज के मारे मैं मर जाथंव। जुड़त हवंव कोनो तो संभाल रे। जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे। जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बता दे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बता दे। जुलुम होगे राम। तीजे नजर मा खिंचत मैं चले आएंव, डोली में निकले का कहिके बतावंव। तीजे नजर मा मैं खिंचत चले आएंव, बोली नइ निकले का कहिके बतावंव। संगी संगवारी बतलाए तोर कहानी, सुन सुन बरी जरथे मोर जुवानी। संगी संगवारी बतलाए तोर कहानी, सुन सुन बरी जरथे मोर जुवानी। आके कोनो जुगती बताही, जुलुम हो गे राम, मोहनी नैना के मारे, जुलुम हो गे राम, मोहनी नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तो बता दे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तो बता दे। जुलुम हो गे राम, मोहनी नैना के मारे, जुलुम हो गे राम, मोहनी नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तो बता दे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तो बता दे, जुलुम हो गे राम। सियावर रामचंद्र शंकर हरि। आदरणीय सज्जनों, आज माता शबरी जो हे भगवान के इंतजार करत हे कि राम कब आबे परमात्मा, अउ कब मोर फुटहा करम ल जगाबे। अरे आज नहीं ते काली आबे, सांझ नहीं ते बिहाने आबे, लेकिन जरूर आहू परमात्मा कहिके इंतजार करत रहय सज्जनों। और भगवान भक्त के परीक्षा बहुत लेथे, और आज बहुत समय बीते के बाद एक ठन कहावत हे कि भगवान के घर में देर हे लेकिन अंधेर नहीं है भैया। और आज वही परमात्मा जो है माता सीता के अन्वेषण करते हुए भाई लखन लाल के संग में आज माता सबरी के कुटिया में पधारे हे। बोले भक्तवत्सल भगवान की। अउ जइसे माता सबरी के कुटिया में पधारिस ना, माता सबरी राम ला देख के बड़ा प्रसन्न हो गे। एक कनी म हाँसत हे, एक कनी म नाचत हे, एक कनी म रोवत हे, एक कनी म गावत हे। अरे सबरी मैया तो अपन सुध ला भुला गे गा। काबर? जेन परमात्मा के इंतजार आज अतेक वर्ष से करत हे, वो परमात्मा ला अपन सौंहत देखे के जेन सौभाग्य हे, माता सबरी बड़ा प्रसन्न हो गे। प्रेम मगन मुख बचन न आवा, और पुनि पुनि पद सरोज सिर नावा, सादर जल लय चरण पखारे, पुनि सुंदर आसन बैठारे। अउ सुघर सुघर आ भगवान, ए मेर बइठ, ए मेर, ए मेर, ए मेर, अइसे कहिके 12 नाच माता सबरी जो हे भगवान ला नचा डरिस। अउ सुघर सिंहासन में हृदय स्थल में बैठा करके भगवान के चरण ला धोत सज्जनों, भगवान के चरण ला धोए। तो केवल सादा जल में नहीं, अतका प्रेम उमड़ गे माता सबरी के कि माता सबरी अपन आँखी के आंसू के जल से आज भगवान राम के चरण ला धोए। अरे कतका भागमानी सबरी मैया, जेन परमात्मा के चरण ला आज धोए के सौभाग्य मिलिस। ओकर बाद भगवान कथे, दाई, हमन अब्बड़ दूरिहा ले आन वो, भुखा गे हन, रेंगत रेंगत आहन दाई, त कहीं खाए के व्यवस्था रखे हस? हाव, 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 रखे हंव महाराज। तब गोस्वामी जी महाराज कहिस, कंद मूल फल सुरस यति दिए राम कहूँ आनी, अर प्रेम सहित प्रभु खायहु बारंबार बखानी। श्रीमद् रामचरित मानस में तीन चीज के वर्णन हे, कंद, मूल और फल। और बेर के घलो वर्णन हे, वो बात ला भी सिद्ध करबो। पहली ये बात हे नी भाई, कंद मूल फल सुरस यति दिए राम कहूँ आनी। कंद, कंद माने होथे कांदा। हो सकथे कांदा सब्जी बनाए रहिस सबरी मैया ह, हे नी भाई, सुरन कांदा, डांग कांदा, जिमी कांदा, कुछ भी सब्जी ओतका बेर में नहीं रहे हो, कहाथों गा, हे नी भाई, तो कुछ न कुछ कांदा सब्जी रांधे रहिस। मूल, मूल माने होथे जड़। कतको अकन सब्जी अइसन हे सज्जनों, जेन जमीन के अंदर में जामथे। आलू हे, मुरई हे, हे ना भाई? तो आलू सब्जी बनाए रहिस। तो कंद, मूल, फल, अउ फल खवइस भगवान ला कइसन? कंद, मूल, फल सुरस यति दिए राम कहूँ आनी। अत्यंत रसीला वाले फल, मतलब बिना छिलका वाले, जेकर ना तो बाहर में छिलका हे, ना अंदर में बीजा हे, अइसन फल ला खवा हे। बड़ा विचित्र बात हे दादा, ना तो बाहर में छिलका हे, ना अंदर में बीजा हे, त अइसन कोन से फल हो सकथे? अच्छा, सांगिन कछार में हे दाई हो एकाठन, जेकर ना तो बहिरी में छिलका हे, ना अंदर में बीजा हे, अइसन फल खवा। ठीक हे? अच्छा, जे बताही तेला 51 रुपये के इनाम। मोर डाहर ले नहीं, आयोजक समिति के डाहर ले, मोर बोहनी नहीं होय, काला बोल दूं। है नहीं, लखन सिया रामचंद्र की। बताओ ना, वो बइठे बइठे मिल गई। त आम खिलाइस होही, त आम के अंदर में घलो गुठली रथेच, है नहीं भाई? जाम खिलाइस होही, त जाम के अंदर में घलो बीजा रथेच बिही के, है नहीं भाई? त काय खवाइस होही? तो संत मन कथे कि अंगूर खवाइस होही, अनेक विचार हे, कहिथे कि अंगूर खिलाइस होही। तो कइसन फल खवा हे? ना तो बाहर में छिलका हे, ना अंदर में बीजा हे, ना प्रदर्शन के छिलका अउ ना कामना के गुठली हे। अइसन फल ला भगवान जो हे निष्काम भाव से माता सबरी जो हे राम भगवान ला खिलाय हे गा। कंद मूल फल सुरसि अति दिए राम कहूँ आनी, अउर प्रेम सहित प्रभु खायहु बारंबार बखानी। भगवान एकदम प्रसन्नता के साथ, प्रेम के साथ खात हे, बखान बखान के। कते मेर ले लाय रे दाई अब्बड़ मिठात हे वो, कते मेर ले कांदा लाय रे दाई अब्बड़ मिठात हे। अतका स्वाद तो मैं अयोध्या के 56 भोग में नइ पाएंव दाई, जतका स्वाद तोर हाथ में हे, अतका स्वाद तो माता कौशल्या के हाथ में नइ पाएंव दाई, जतका स्वाद आज कांदा कुसा मिठात हे। तो भगवान ला मिठात काबर हे सज्जनों? काबर नीचे लाइन में लिखे गोस्वामी जी महाराज जो हे, प्रेम सहित प्रभु खायहु। भगवान प्रेम के साथ खात हे, अउ भगवान तो प्रेम ही खाथे, प्रेम ही पीथे, प्रेम ही अचोथे भैया। तो प्रेम ही, यदि ईश्वर ला प्रेम के साथ खिलाया जाए तो भगवान प्रेम के साथ खाथे। ये तीन चीज किहिस, कंद मूल फल, रामचरित मानस के अनुसार। लेकिन संत मन कहिथे कि बेर घलो खिलाय हे, है नहीं भाई? जूठा जूठा बेर खिलाइस हे कहिके। अब वो बात ला भी प्रमाणित करथे। ध्यान से सुनना दाई हो, ध्यान से। त राम भगवान ला बेर खिलात रहिस। मान लो ये राम हो गे, माने बर, मैं खवात हूँ, ये धान खाना कैसे? खवात हूँ, नहीं खवातेच नहीं, ओतके बर सुरता गे रे, नहीं, नहीं, नहीं। अरे, ये नहीं भगवान, कोनो कोचरहा होही ता, कोनो कच्चा होही ता, कोनो सरहा होही ता। नहीं भाई, भगवान ला पाप थोड़ी लगाहूँ दादा, अइसन ला खवा के, बने साफ सुथरा ल खवाहूँ। एक काम करथों राम जी, अपन मुँह म चख लेथों, मीठा होही तान तोला खवाहूँ। हाँ, चखिस त देखथे, ये मीठा हे। फेर मीठा हे त फेर अइसने बने, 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 बने ल खवाइस, मीठा, मीठा ल भगवान खा के अब्बड़ मिठात दाई, अब्बड़ मिठात, अब्बड़ मिठात हे। साइड में लक्ष्मण घलो बइठे रहय, लक्ष्मण ल घलो किहिस, "ले लक्ष्मण, तहूँ खा," अइसे कहिके, अउ लक्ष्मण ल खवाहूँ त कहत रहिस हे, वो लक्ष्मण ह बोइर ल धर के फेंक दिस गा। अब बोइर ल धर के फेंकिस तहन, "काबर नी खास लक्ष्मण?" कथे, "हम नी खान भैया, नी खान, नी खान, ये डोकरी के दांत पिंवरा पिंवरा दिखत, कोन जनी दतुन नी करे तइसे लगथे।" ये गलत किया, ये गलत किया लक्ष्मण, तुमने प्रसाद का निरादर कर दिया। और याद रखना सज्जनों, कोई प्रेम से खिलाथे तो खा लेना चाहिए, ओकर निरादर अपमान नहीं करना चाहिए। और परिणाम का होइस, जब लंका के रणांगण में मेघनाथ के द्वारा शक्ति बाण जब लक्ष्मण जी महाराज जब पड़िस ना, तब हनुमान जी महाराज जो हे द्रोणागिरी पर्वत में संजीवनी बूटी लाए बर गे हे। तो ये जो बेर फेंके रहिस हे लक्ष्मण जी महाराज जो हे, वही बेर से संजीवनी बूटी के निर्माण होइस और वही संजीवनी बूटी से आज लक्ष्मण जी महाराज के प्राण जो हे पुनर्जीवित होए हे। तेकर सेती याद रखना संत समाज, कभी भी प्रसाद के निरादर मत करना, कभी भी प्रसाद ला फेंकना नहीं चाहिए भैया। छोटे तुलसी के छोटे से पौधा भी प्रसाद हो सकथे, प्रसाद के कभी भी अपमान नहीं करना चाहिए। काबर ये प्रसाद का हे? तो प्र माने प्रभु, सा माने साक्षात और द माने दर्शन। प्रभु के साक्षात दर्शन ही प्रसाद हरे गा। तेखर सेती जब भी आप भोजन बनात हो माता रानी मन, तो बड़ा प्रेम से बनाए करो दाई हो। जब भी भोजन बनात हो तो प्रेम से बनाए करो। वो दिन आपके घर में भोजन नहीं, वो दिन आपके घर में प्रसाद बन जाही। कब? जब ओला प्रेम के साथ आप बनाहू तब, है ना भाई? तो आज प्रेम के साथ भोजन बनाना चाहिए, लेकिन आजकल तो बड़ा विडंबना हो गे गा। आजकल वो टेंशने टेंशन में भात ला रांधत हे, तो वो टेंशन वाले खवाबे तो तुम्हर गांव पागल कुकुर ला घलो खवाबे तो दिन भर ओकर खाना नहीं पचे, है नहीं भाई? अब कतको झन मन तो गुड़ाखू घसत घसत घलो रांध देथे रे भाई, तुम्हला नहीं कहत भाई, वो हमर गांव डहन के बात हे, वो तुमन तो छुअत नहीं हो ना, है नहीं भाई, छुअत नहीं हो वो। हाँ, वही लॉकडाउन में 20 रुपया के 80 रुपया मिलत रहिस अभी। हाँ, तुमन काला जानो, तुमन तो छुओ नहीं तेन, है नी भाई? त मान ले कोनो घसत घसत साग ला रांधत हे, अउ छेना के कोनो पैरी बीजा तोर गोड़ में छटक गे, अउ मुंहू कोनो खुल गे, त साग के त रसा बांट जाथे। लखन सिया रामचंद्र की। तेखर सेती जब भी भोजन बनाथो ना, तो बड़ा प्रेम से, बड़ा सात्विक मन से बनाना चाहिए। तो आज राम भगवान जैसे पहुंचे ना सबरी मैया के आश्रम में, कुटिया में, तो भगवान के स्वागत होत हे भैया। और याद रखना, आज पहुना बन के आए हे, अउ पहुना का हे, तो हमर भारतीय संस्कृति में कहे गे, अतिथि देवो, बोलो, अतिथि देवो, माने अतिथि देवता के समान हे, अतिथि देवो, अतिथि देवता के समान। त पहिली चले हिमाचल भैया, अब कोनो अतिथि बुलावे ना, त अतिथि देवो, अतिथि देवो तब भवा, अउ कोनो नहीं दिस, ओखर बबा ल नहीं बुलाए। नहीं कहा कि नहीं? भुनेश्वर बघेल ला कोनो बुलाहू, एक पैसा नहीं दिस, कोई काम के नहीं, हट, हट। सही कहा तुम। त अइसन जमाना हो गे। त राम भगवान के दुआरी, राम भगवान जब गे हे ना, त ओला राम भोजन खिलाइस के। राम भोजन। अउ याद रखना मोर दाई ददा हो, तुंहर घर में कोनो पहुना आथे, अतिथि आथे, त कइसन भोजन खिलाना हे? राम भोजन। कइसन भोजन? माने शाकाहारी। देखो, है नहीं भाई, समझत दाई? सबरी मैया जंगल के, लेकिन का कि कंद मूल फल खवा हे, नहीं दू चार ठन भठेलिया ल भूंज के खवा देतिस। सही कहा तो नहीं? लेकिन ओला पता हे, अतिथि देवता हे अउ देवता ल काला खिलाना चाहिए। तेखर सेती तुंहर घर में सगा आथे ना दाई हो, बने चीज ल खिलाए करो। काबर जइसे खाए अन्न वइसे होए मन, अउ जइसे पिए पानी वइसे होए। तेखर सेती बने चीज ला। त आजकल के सगा मन डिमांडेड वाले, हाँ, डिमांडेड वाले, हाँ, साहू जी, तुंहर घर आहन त कहीं व्यवस्था नहीं करत हस। हाँ, अउ ओकर बर जोरदार रंधवाए, दार भात, टमाटर की चटनी, खीर पूड़ी जोरदार बनाए गा। हाँ, जोरदार बनाए, कढ़ी साग ला रंधवाए ना, तभो ल कथे, साहू जी, एके ठन के कमी होगे गा। हाँ, एके ठन के कमी होगे, उही लान देते तहन झन पूछ साहू जी, अइसे कथे। त काला गा, काला? हाँ, एके ठन खंगत हे सगा, एके ठन, हाँ, एके ठन। त बते फरियाग बता ना, काला लाही तेला। नहीं, एके ठन खंगत हे। त काला लाही जी? वो कोकोमेलन ला दे, अइसे कथे। हैं? देखो, अइसन अइसन सगा हे। बोलो गौ माता की। दोनों हाथ उठा के, पाछू वाले मन नेटवर्क से बाहर होकर सब लोग उठाना है। गौ माता की। हिमांचल भैया उठाओ थोड़ा सा, चाय पिया तो, तोर दूध भात हे, है नी? गौ हत्या, साउंड वाले भाई, गौ हत्या अउ कुकरी हत्या, एला कइसे नहीं बोलेस वो? ये दे, है नी भाई? आज रामायण सुना तो, अउ चल ना नवा साल चलत कल पूछ दूं। हाँ, तहन होगे समस्या, हैं? त अइसन अइसन ताय का, अतको ल कर देबे ना, तभो ल कथे, एक ठन अउ खंगत सगा साहू जी, एक ठन अउ खंगत, उहू ल मंगा देते ना, काला? जोरदार तो बरा, सोहारी, खीर, पूड़ी बनाए हे, दार भात, टमाटर के चटनी, कढ़ी साग रांधे हे, अउ वो का खंगत, एक ठन अउ खंगत साहू जी, एक ठन अउ। का खंगत हे? हाँ, वो नीला ढक्कन वाले ला देते, तहन अउ नहीं चाहिए, अइसे कथे। अच्छा, नीला ढक्कन कहा तो समझ आ गे भाई? ये मन ला सब समझ आ गे रहन के मन ला। तोहरो मन के काम आथे, वो चिमनी बनाए के। लइका मन डबल रोटी लेथे ओकरे। नहीं भाई, त ओला पीबे त बुद्धि मिलही वो, हैं? जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात को पी सुबह को उतर जाएगी, तू राम नाम का प्याला पी ले, तेरी सारी जिंदगी संवर जाएगी, तेरी सारी जिंदगी संवर जाएगी, तेरी सारी जिंदगी संवर जाएगी। इसलिए यदि पीना है तेला पियो। तुंहर घर में कोनो सगा आथे ना दाई हो, त काला खवाना है? शाकाहारी भोजन। काला? है ना भाई? काबर शाकाहारी भोजन ह 24 घंटा में पच जथे, अउ ये मांसाहारी भोजन जो है पचे में 72 घंटा लगथे। अउ 72 घंटा मतलब 3 दिन, है नी भाई? 24, 24 दूनी 48, 24 तिया 72। स्कूल जाथस नहीं बेटी? वो लॉकडाउन वाले, तहूँ ऑनलाइन वाले। हाँ, लखन सिया रामचंद्र की। तो हमला देना का हे दाई? त एला तो आजकल के सगा मन अउ, हाँ, अपन घर में नहीं का हे। साहू जी, पापड़ मिलेगा? पापड़ झापड़ देन ओला। तोर घर में खाथस? हाँ। साहू जी, साहू जी, अचार मिलेगा? घर के अचार देन ओला। तोर घर में खात होबे, मांगत हस ना। अइसन अइसन ताय दाई हो, सगा मन के गोठ ला काला कबे हो। अइसने सांगिन कछार में एक झन सगा आ रहय। हाँ, सगा। त वो सगा हा 6 महीना रुक गे, तभो ले अपन घर नी जाय वो। अपन घर नी जाय वो। मंडल मंडलिन के दिमाग खराब हो गे, ये जिपरहा कब जाही मंडलिन, 6 महीना हो गे, घर नी जात हे। काबर हमर तुंहर घर सगा आथे, 2 दिन 4 दिन बर आथे दाई, तहन चल देथे। अब हमन कोनो 2 दिन बर 4 दिन बर जाथन, कइसे जी? 6 महीना बर थोड़ी चल देबे। त वो सगा 6 महीना बर आ रहय ओकर घर में, त ओकर रूटीन कइसन रहिस हे? त बिहने कुन 8 बजे उठे, 9 बजे नदिया नहाय बर जाय, 10 बजे नहा के आय, 11 बजे खाय, फेर तान के सुते, 1 बजे उठे, फेर खाय, फेर तान के सुते, तेन 5 बजे उठे, फेर घूमे बर जाय, तेन रात कुन के 8 बजे खाय अउ फेर सुते। फेर अगले दिन फेर सुबह 8 बजे उठे, 9 बजे नहाय बर जाय, 10 बजे आय, 11 बजे खाय, फेर सुते, 1 बजे उठे, फेर खाय, फेर सुत जाय, फेर रात कुन के 8 बजे खाय। ओ दिमाग खराब हो गे, ये जिपरहा नी जाही, वो नी जाही, दिमाग खराब। त मंडल ह कथे मंडलिन ला, एक काम करथन मंडलिन, अइसन में ये जिपरहा नी जाय वो, चल ना हमन ठट्ठा मट्ठा के लड़ई होबो दोनों झन, अइसे कहिके, ले ठीक हे जी, अइसे कहिके। तहन होत बिहनिया उठिस, अउ मंडल के दिमाग खराब हो गे, मंडलिन ल कथे मोर दिमाग खराब करथस, काम बुता कहीं नी करत, मुहूं ल तियारत हस, मुहूं ल तियारत हस, एक आध थप्पड़ लगा दे तो, लगा दे, लगा दे, नहीं लगा। ओ मंडलिन घलो सुनिस तहन वो दिमाग का, महूं गौंटिया के बेटी मोर दिमाग खराब कर, मारबे, मारबे, मैं मार दे कभी हो। नहीं, नहीं, पति देवता होथे ना दाई हो, नहीं, नहीं। आओ, अब्बड़, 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 दोनों, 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 अब्बड़ झगड़ा, अब्बड़ झगड़ा, अतका देख परिस ओ सगा हा, ओ सगा कथे, भइगे, ये मन तो दोनों झन झगड़ा होथे, मोर खाय पिये के व्यवस्था बिगड़त भगवान, भइगे, तहन सगा मन ला अपन का जाके कथे मंडल अउ मंडली ला, मंडल, ले मोला बिदा देते गा, मैं घर जाते हंव, अइसे कथे। त मंडल किहिस, "अरे रुक ना सगा, रुक ना, रुक ना, कहाँ जाबे जी, रुक ना, रुक ना, रुक ना," अइसे ही नहीं ले भाई, अब जात हों गा, अब्बड़ दिन तो होगे, अब्बड़ दिन तो होगे। अउ मंडल के ओकर सगा ह बिदा मांग के गिस दाई हो, अब बिदा मांग के गिस, तहन मंडल ह मंडलिन ल कथे, "मंडलिन, एक कनी जादा चमका दे रहेंव का वो?" "नहीं मंडल, नहीं, नहीं।" त मंडलिन कथे, "तोला जादा चमका दे रहेंव का मंडल?" "नहीं, नहीं, नहीं, हम तो ठट्ठा मट्ठा के होत रहेन ना, झूठ मूठ के।" वतके बेरा वो सगा घलो आगे वो। अउ सगा घलो आ कथे, "तुमन ठट्ठा मट्ठा के लड़ई हो, त हमू ठट्ठा मट्ठा के गे नी गे हन आज तक," अइसे कथे। हाँ, 1 साल होगे आज तक वो जिपरहा गेबे नी करे। त उसनो सगा कोनो काम के, काबर एक दू बेर साल भर में जाबे, भैया कान डाउन होथे। हाँ, मैं तुंहर गाँव आंव अइसे कहिके। अउ एकदम हमन दसे बेर, बीसे बेर तुंहर रामायण, तुंहर गाँव रामायण पढ़े बर आबो ना, त उमन, ओह, है नी? तो कभू कभू जाबे त मान हे, रोज रोज जाबे त अपमान हे। तेखर सेती अइसन सगा बनहू गा, जेखर से मान अउ सम्मान जो हे बढ़े। आज राम भगवान जो हे पहुना बन के आहे ना, सबरी मैया सुग्घर अतिथि सम्मान करत हे। अतिथि देवता के समान होथे, तो आज देवता भोजन, राम भोजन खिलात हे ले भगवान जी के। अब आवो आगे का होही, पुनः भजन के बाद चर्चा करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। ए दीवाना रे, हरि नाम त गा लेना। पर गा ले, गा ले रे। हरि नाम त गा लेना। ए दीवाना रे, हरि नाम त गा लेना। हरि बोल। गाले गाले रे, हरि नाम का गाले ना, तो गाले गाले रे, हरि नाम का गाले ना। पूरा कोक बाय। अइसे बइठे हे, दाई मन ला देखत हव। ये माँ कसम, जिस दिन तिरवे बीत रही, ततिक पान तो बइठे हे। हैं? बने अइसे बइठे हो, अउ अइसे ताली बजाओ, अउ का कहना हे? ए दीवाना रे, हरि नाम का गाले ना। ए दीवाना रे, हरि नाम का गाले ना। तो गाले गाले रे, हरि नाम का गाले ना। तो गाले गाले रे, हरि नाम का गाले ना। ए दीवाना रे, हरि नाम का गाले ना। ए दीवाना रे, हरि नाम का गाले ना। का कथे कि कोनो कथे कि ताजमहल बनवाहूं मैं, त कोनो कथे शाहजहां बनवाहूं मैं। का कथे कि कोनो कथे ताजमहल बनवाहूं मैं, अउ कोनो कथे शाहजहां बनवाहूं मैं। लेकिन मोर भाई, ये कोनो नइ जाने कि ये जिंदगी के का औकात हे। काबर? चार दिन की चांदनी, फिर अंधेरी रात हे। ए दीवाना रे, हरि नाम का गाले ना। ए दीवाना रे, हरि नाम का गाले ना। बहु गाले गाले रे, हरि नाम का गाले ना। बहु गाले गाले रे, हरि नाम का गाले ना। ए दीवाना रे, हरि नाम का गाले ना। ए दीवाना रे, हरि नाम का गाले ना। हरि बोल। भक्ति तीरथ ला तैं भुला गे, तैं भुला गे, तैं भुला गे, तैं भुला गे। माया के बंधना मा बंधा गे, तैं बंधा गे, तैं बंधा गे, तैं बंधा गे। काला तैं बताबे रे, हरि घर तैं जाके ना। काला तैं बताबे रे, हरि घर तैं जाके ना। भैया का कहत रहिसे कि कोनो गांव में बोरिंग पाबे त कोनो गांव में कुआं। कहत रहिसे नहीं भैया कि कोनो गांव में बोरिंग पाबे त कोनो गांव में कुआं। अउ जे राम के नाम में ताली नइ बजाइस नहीं, ओकर मुड़ी हो जाए खसखस ले। तो जोरदार हाथ ला उठा के जयकारा लगाना ना। अब मोर संगे संग गाना हे भाई। ए दीवाना रे। का कहिथे बताओ? मैं जइसे कथों ना, ए दीवाना। अब चुप हो। चुप हो दीवाने। ए ले। अइसे हो जाही। जोरदार हाथ में उठाना हे अउ ताली बजाना हे। का बोले? ए दीवाना रे, हरि नाम जगा लेना। ए दीवाना रे, हरि नाम जगा लेना। बहु गाले गाले रे, हरि नाम जगा लेना। बहु गाले गाले रे, हरि नाम जगा लेना। ए दीवाना रे, हरि नाम जगा लेना। ए दीवाना रे, हरि नाम जगा लेना। राम गाले हो राम गाले, राम गाले हो राम गाले ना। राम गाले, राम गाले, राम गाले ना। जीवन में मुक्ति ला पा ले। राम गाले, राम गाले, राम गाले ना। जीवन में मुक्ति ला पा ले। राम गाले हो राम गाले, राम गाले हो राम गाले ना। राम गाले, राम गाले, राम गाले ना। जीवन में मुक्ति ला पा ले। राम गाले, राम गाले, राम गाले ना। जीवन में मुक्ति ला पा ले। राम गाले, राम गाले, राम गाले ना। जीवन में मुक्ति ला पा ले। राम गाले, राम गाले, राम गाले ना। जीवन में मुक्ति ला पा ले। जीवन में मुक्ति ला पा ले। जीवन में मुक्ति ला पा ले। ए दीवाना रे, हरि नाम जगा लेना। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। माता सबरी जो हे, भगवान श्री राम ल कंदमूल फल खिलाए के बाद भगवान से कथे कि हे परमात्मा, पानि जोरि आगे भई ठाड़ी, प्रभु बिलोकि प्रीति अति बाढ़ी, केहि विधि स्तुति करौं तुम्हारी, अधम जाति मैं जड़ मति भारी। माता सबरी जो हे दोनों हाथ ला जोड़ के, छल कपट ला छोड़ के कथे, भगवान मैं आपके स्तुति कइसे करौं, केहि विधि स्तुति करौं तुम्हारी, अधम जाति मैं जड़ मति भारी। हे महाराज, मैं छोटे जात के हूँ, मोर तेन बुद्धि नइ हे, ज्ञान नइ हे, विवेक नइ हे, तोर स्तुति कइसे करौं, तोर प्रार्थना करौं कइसे करौं, तोर उपासना कइसे करौं, तोर पूजा कइसे करौं मालिक। अधम ते अधम, अधम अति नारी, तिन मह मैं मति मंद गंवारी। अरे मैं तो सबले छोटे चों महाराज, छोटे जात के हे, मोर तेन न तो बुद्धि हे, न विवेक हे, नारी के जात, मोर तेन कुछ नइ हे परमात्मा। आप जइसे परमपिता पार ब्रह्म परमेश्वर के मैं आराधना कइसे करौं, पूजा कइसे करौं, पाठ कइसे करौं, मोला तो कुछ नइ आय। मैं कोनो कॉलेज स्कूल में पढ़े बर घलो नइ गेंव प्रभु, मोर तेन तो कोनो डिग्री नइ हे, कोनो ज्ञान नइ हे, कइसे आपके आराधना करौं, कइसे आपके स्तुति करौं? तब भगवान किहिस कि सुन सबरी, कह रघुपति सुनु भामिनी बाता, अउर मानहु एक भगति कर नाता। हे सबरी, मैं कभू नइ कहंव कि ते मोर पूजा पाठ कर, ते मोर ध्यान कर। अरे मैं तो केवल एके ठन नता ल मानथों ना, कोन से नता ला? बोले, कह रघुपति सुनु भामिनी बाता, अउर मानहु एक भगति कर नाता। तो भगवान केवल एके ठन नता ल मानथे सज्जनों, कोन से नता ला? बोले, भक्ति के नता ला। अउ ये भक्ति का हे? तो भा माने भगवान अउ गति माने होथे चलना। तो भगवान के दिखाए हुए रस्ता में चलना ही भक्ति हे। ज्ञान मार्ग हे पक्की सड़क, भक्ति मार्ग पैडगरी, अउ कुल मिला के जाना हे भैया राम जी के नगरी। तो भक्ति के मार्ग ल पकड़ो, तो राम जी ल यदि पाना हे तो भक्ति के साथ नाता जोड़ो। कइसे? अच्छा, तुमन भगवान संग नाता जोड़े हो? दीदी मन ह, तुमन जोड़े हो भैया? हर साल होथे नहीं रामायण ह, त कुछ न कुछ तो होना चाहिए। कहा जोड़े हो दाई? कहाँ गे रहे बेटी? रामायण सुने ल गे रहे बाबू, जान पहाड़ पर गे रहे तोर बेटी ह। कहीं एक आध कनी धर के जाओ, कहा थो। नाता जोड़े हो? कहीं नाता नहीं जोड़े हो अभी तक? त आज जोड़ना हे। काखर संग नाता? ये जगत संग नहीं, वो जगन्नाथ के संग। कइसे? आरती होथे ना, त आरती होए के बाद तहाँ सबो झन चिल्ला चिल्ला कथे, "त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देवा।" हे भगवान, आप ही मेरे माता, आप ही मेरे पिता, आप ही मेरे भाई, आप ही मेरे बंधु, आप मेरी बहन, आप ही मेरे सर्वस्व हो परमात्मा। तो नाता जोड़े हन नहीं दाई? अब जे नाता जोड़थे ना, वो बड़ा फायदा में रथे। संसार में इतिहास गवाह हे, जे ईश्वर के संग नाता जोड़े हे ना, ओला बहुत अकन फायदा हे। और साक्षात परमात्मा ओखर रक्षा करे बर आथे। काखर? जे नाता जोड़थे तेखर बर, है ना भाई? द्रौपदी ल जानथो नहीं आप मन ह? द्रौपदी महाभारत के युद्ध में जब द्रौपदी के वस्त्र के हरण होत रहिस हे, चीर हरण होत रहिस ना, तो द्रौपदी मैया सब ल पुकारे, धृतराष्ट्र किहिस, महाराज, हे महाराज, आप तो ये शासन, ये राज्य के राजा हरो, मोर रक्षा करो। आज आपके पुत्र ह, आपके पुत्र वधू के सम्मान ल लूटत हे, असमत लूटत हे महाराज, मोर रक्षा करो, मोर इज्जत के सम्मान के रक्षा करो। धृतराष्ट्र घलो आगे नहीं, सज्जनों, मुड़ी ल गड़िया दिस। भीष्म पितामह के सामने जाथे माता द्रौपदी, हे भीष्म पितामह, हे दादाजी, आप तो कम से कम मोर रक्षा करो, आप तो बुजुर्ग हो, आप तो सियान हो, ये हस्तिनापुर के रक्षा करो महाराज। लेकिन वो भी रक्षा नहीं कर पाइस। गुरु द्रोणाचार्य के पास गिस माता द्रौपदी हा, मोर तो रक्षा करो, अपन पुत्र वधू के सम्मान के, असमत के कोई रक्षा करो। कोई भी ओकर असमत के रक्षा करने वाला नहीं हे दाई। अपन पांचों पति ल कथे, लेकिन पांचों पति में से कोई पति भी आगे नहीं हे, सब मुड़ी ल गड़िया दिस। और तब आखिरी में ना, जब कोई नहीं आता तब मेरे श्याम आते हैं। आखिरी मोला सुरता करिस, भैया, अब मोर कोनो नहीं हे, अब मोर कोनो नहीं हे, अब ते आ जा भैया, अइसे कहिके गा। तो अइस काबर? त पहिली ओहा जब भगवान श्री कृष्ण के सुदर्शन चक्र म भगवान के हाथ ह कट गे रिहिस ना, त माता द्रौपदी ह अपन साड़ी के आधा पल्लू ल अइसे फाड़ करके बांधे रिहिस हे माता द्रौपदी। काकर हाथ में? कन्हैया के हाथ में। तब ले कथे कि द्रौपदी, अतका महंगा साड़ी ला ते फाड़ देस बहिनी मोर बर। तो भगवान ल किहिस, महाराज, तोर ले अइसन कतको साड़ी कुर्बान हे। तब भगवान कथे कि बहिनी, आज ते मोर भाई के नता में बांधे हस, ते चिंता झन कर, जब समय आही ते ऋण ल मैं जरूर चुकाहूं। आज वही समय आगे सज्जनों, माता द्रौपदी जो है संसार भर के पुकारिस, लेकिन कोई भी नहीं। आखिर में वो कन्हैया ल बुलाथे, भैया, भैया, अब मोर कोई सहारा नहीं है, प्रभु ते आजा, आजा, आजा करके, और तब वो साड़ी ल धरेच रहिस हे, कन्हैया नहीं है। कन्हैया नहीं आइस। काबर? काबर कि अभी भी वो विश्वास कि साड़ी धरे में अपन इज्जत ला बचा सकथों। अरे जब ते सर्वस्व सौंपबे तभे भगवान तोला मिलही। और जब देखिस ना कि मोर सम्मान ला कोई बचाने वाला नहीं है, अब मैं कुछ नहीं कर सकों, माता द्रौपदी जो है साड़ी ल घलो छोड़ दिस और तब भगवान श्री कृष्णचंद्र जी महाराज जो है प्रकट होगे। बोले भक्तवत्सल भगवान की। और माता द्रौपदी के सम्मान के रक्षा करिस भगवान जो है अपन हाथ के माध्यम से चीर वस्त्र प्रदान करिस। कोन ला बोले? द्रौपदी माता ला। दुशासन तीरत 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 जेकर भुजा में 1000 हाथी के बल हे, वो नहीं खींच पाइस। आखिर में खींचत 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 पसीना के मारे लथपथ होके बेहोश खा के वो जमीन में गिर गे। लेकिन माता द्रौपदी के असमत नहीं लूट पाइस, ओकर सम्मान नहीं गिरा पाइस। तो कहे के मतलब अतके सज्जनों, माता द्रौपदी भगवान संग में नाता जोड़े रहिस हे, अपन भाई बनाए रहिस हे, तेकर सेती भगवान जो है ओकर भाई बन के आके आज ओकर सम्मान ला बचइस हे। तेकर सेती हर बेटी बहिनी हमर भैया मन से कि वो परमात्मा से नाता जोड़ो, तब कहीं जाके भगवान आपके हर दुख सुख ला सुनही अउ आपके तकलीफ ला हरही। सुदामा घलो उसने करिस, भक्ति के नाता जोड़िस ना, वहाँ मितान बना लिस। कोन ला? बोले कन्हैया ला। कन्हैया, हमर कोनो संगवारी नहीं, तो तिही हमर संगवारी हस महाराज, अपन संगवारी बना लिस। अउ याद रखना, जीवन में हर बात हा हर आदमी शेयर नहीं करे जा सके ना, तो दोस्त हा अपन दोस्त से शेयर करथे, नहीं भाई, संगवारी संगवारी ला। तेकर सेती आज भी कृष्ण अउ सुदामा के मित्रता के मिसाल दे जाथे, है नहीं भाई? दोस्त दोस्त के लिए होता है, हर मुश्किल में खड़ा होता है, इसलिए कन्हैया राधा के लिए नहीं, सुदामा के लिए रोता है, सुदामा के लिए रोता है। तो आज मधुर माने मित्रता के भाव हे सज्जनों, नाता जोड़े रहिस हे, तो आप सब भी भगवान से नाता जोड़ना दाई, ठीक है दाई? हाँ, नाता, अभी मत बजा ताली ला। हाँ, नाता जोड़बे त हाथ हो। हाँ, भगवान अइसे बना लो, वही मोर माता पिता हे, तिही मोर दाई ददा अस भगवान, तिही मोर सब कुछ अस। ये नाता जोड़ना तो कह रघुपति सुनु भामिनी बाता, और मानव एक भक्ति कर नाता, जाति पाति कुल धर्म बढ़ाई, धन बल परिजन गुण चतुराई, भक्ति हीन नर सोहई कैसा, बिनु जल बारि देखे जैसा। अरे बिना बादल के जइसे पानी गिर जथे ना, ओकर कोनो महत्व नइ हे। ठीक उसी प्रकार से कतको बड़े धनवान हो, कतको बड़े गुणवान हो, कतको बड़े बलवान हो, लेकिन ओकर जीवन में यदि जाति पात कुल धर्म बढ़ाई, धन बल परिजन गुण चतुराई, भक्ति हीन नर सोहई कैसे। अरे भक्ति अगर काकरो जीवन में नइ हे तो नर कतनो बलवान हो, ऊर्जावान हो, ज्ञानवान हो, गुणवान हो, धनवान हो, ओकर कोई शोभा देने वाला नइ हे सज्जनों। एकर सेती मनखे के यदि शोभा कोई हे तो ओकर भक्ति हे। तो भगवान से आप सब भक्ति के नाता जोड़ो और तब भगवान किहिस कि हे सबरी, मैं तोला नवधा भक्ति के ज्ञान देत हों। नवधा भक्ति कहों तोहि पाही, सावधान सुन धरु मन माही। सबरी, संसार में नौ प्रकार के भक्ति होथे। संसार में नौ प्रकार के भक्ति होथे और नौ प्रकार के भक्ति में से एक भक्ति भी यदि भक्त के जीवन में आ जाए तो ओकर जीवन के उद्धार हो जथे। तो ये नौ प्रकार के भक्ति में से कम से कम एक न एक भक्ति तोर जीवन में आना चाहिए। तो आज उही नौ प्रकार के भक्ति ल मैं तोला बतात हों, देखबे कि तोर जीवन में के प्रकार के भक्ति हा समाहित हे। और आज प्रथम नंबर के भक्ति बाबा गोस्वामी जी महाराज अपन लेखनी में लिखथे का, प्रथम भगति संतन कर संगा। याद रखना सज्जनों, संसार में सबले पहली नंबर के भक्ति का हरे, तो बोले संत के संगति। संसार में पहली नंबर के भक्ति का हरे, संत के संगति। प्रथम भगति संतन कर संगा। अउ याद रखना, मनखे के बने और बिगड़े के एके ठन कारण होथे भैया। मनखे के बने और बिगड़े के एके ठन कारण होथे, यदि सत्संग करही तो लइका बन जही और कुसंग करही तो लइका हा बिगड़ जही, है ना भाई? तेकर सेती संगत करना भी काखर हे, तो बोले सही आदमी के, सज्जन आदमी के। गोस्वामी जी महाराज कहे ना कि संगत करो काखर, तो बोले सत्संग करो, संगत करो काखर, बोले संत आदमी के, गलत व्यक्ति संगति मत करना। सियान मन कहे घलो हे, संगत कर ले साधु के और भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारसी और मरना गंगा। काबर सारी तीरथ बार बार हो गंगा सागर एक बार। एकर सेती कम से कम संगति होना चाहिए जीवन में। तो काखर, बोले संत के। काबर संत के जे संगति करथे ना, ओकर जीवन के बुराई के अंत कर देथे। कोन हा? संत हा। तेकर सेती संत के संगति करो दाई हो। संत बनाए के काम करथे, संत बिगाड़े के काम नहीं करे गा। एकर सेती संत के संगति करना चाहिए। काबर भगवंत से भी कोई बड़े हे, भगवान से भी कोई बड़े हे ना, तो वो संत आय। भगवंत के बिगाड़े काम ला संत ह बना देथे, लेकिन संत के बिगाड़े काम ला भगवंत घलो नहीं बना सके। तो आवो, ये पहले नंबर के भक्ति हे, प्रथम भगति संतन कर संगा, दूजे रति मम कथा प्रसंगा। ये प्रकार से नौ प्रकार के भक्ति तक जाथे। अब लाइट ह जल गे हे, है नी? 12 बज गे, हमरो बज गे 12, है नी भाई? अइसे करबे गा, लखन सिया रामचंद्र की तो, है नी? आओ, कथा वाणी ली, मैं विराम देत मांचल भैया, आओ, तो, है नी भाई? हमर देवा भाई बताही जो भी हे। आइए, बोल वृंदावन बिहारी लाल की। तो ये प्रकार से ये नवा साल, नया साल आपके जीवन में एक नया उमंग उत्साह लेके आए। आप सब दिन दुगनी रात चौगनी प्रगति करो, धर्म के मार्ग की ओर बढ़ो। भगवान आप सबके ऊपर सदा कृपा करे। पानी पानी सब कहे गंगा जल कुछ और है, पानी पानी सब कहे गंगा जल कुछ और है, गांव गांव सब कोई कहे लेकिन सांगिन कछार कुछ और है, सांगिन कछार कुछ और है। आइए, आप सबके पांव पखारत भजन, बोले भक्तवत्सल भगवान की जय। सिया बलरामचंद्र शंकर हरि। मन में बांधे के राखी हवंव ना। रामा तोर सुरता ला, सोचे हंव बताहूं तोला। सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मुलाकात। रामा तोर सुरता ला, ए मन म बांधे के राखे हवंव ना। रामा तोर सुरता ला। मन म बांध के राखे हवंव ना, रामा तोर सुरता ला, ए, मन म बांध के राखे हवंव ना, रामा तोर सुरता ला। सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मुलाकात। रामा तोर सुरता ला, ए, मन म बांध के राखे हवंव ना, रामा तोर सुरता ला, ए, मन म बांध के राखे हवंव ना, रामा तोर सुरता ला। हरि बोल। सपना आथे रोज मोला रामा बनवासी के, नींद नहीं आवे मोला दिन बिन रात के। सपना आथे रोज मोला रामा बनवासी के, नींद नहीं आवे मोला दिन बिन रात के। एती ओती घूमत रहिथंव, एती ओती घूमत रहिथंव, होवय नहीं मुलाकात। रामा तोर दू ठन बात, ए, मन म बांध के राखे हवंव ना। रामा तोर सुरता ला, ए, मन म बांध के राखे हवंव ना। रामा तोर सुरता ला। घड़ी घड़ी तोर सुरता मोला तड़पाथे ना, महूं बइठे घूमत रहिथंव, कुछु नइ तो भावय ना। घड़ी घड़ी तोर सुरता मोला तड़पावय ना, बइठे बइठे घूमत रहिथंव, कुछु नइ तो भावय ना। कइसे बतावंव रामा, कइसे बतावंव रामा, मोरे हिरदय के बात। रामा तोर दू ठन बात, ए, मन म बांध के राखे हवंव ना। रामा तोर सुरता ला, ए, मन म बांध के राखे हवंव ना। रामा तोर दू ठन बात, सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मुलाकात। रामा तोर दू ठन बात, ए, मन म बांध के राखे हवंव ना। रामा तोर सुरता ला, ए, मन मा बांध के राखे हावंव ना। रामा तोर सुरता ला, रामा तोर सुरता ला, रामा तोर सुरता ला, रामा तोर सुरता ला, रामा तोर सुरता ला। मन मा बांध के राखे हावंव ना, रामा तोर सुरता ला। सियावर रामचंद्र की जय।